नमस्कार। हम संतोष कुमार। रउआ सब देखा तनी भोजपुरी 24 न्यूज। ए चैनल के रउआ सब सब्सक्राइब करी, वीडियो के देखी और ज़्यादा से ज़्यादा आप लोग शेयर करी। हम ए चैनल के सब्सक्राइब करे के या देखे के कहतनी कि ये चैनल पे जौन भी न्यूज आई वो भोजपुरी में आई। पहले हूँ जे भी सब्सक्राइबर बा उ सब देखले बनी रउआ सब। हमनी के एगो एपिसोड चालू करे वाला बनी जा, जौना के नाम बात बिहार की रोटी रोजगार की ओकर टाइटल रही। यही टाइटल पे हर एक दिन एगो वीडियो हमनी के कोशिश करब जा कि बिहार के हर एक जगह जा जाके रावा सबके बीच रखी जा। ओकरा पे काम चलता। एपिसोड के चलला के मतलब हमनी के ई बा कि देखी बिहार के लोग हमेशा अपन वोट दे के पछतालन। पहले ना सोचस, वोट दे के पछतालन। वोट तो नेता लोग के दे देवेलन, ओकरा बाद से उनकर खुद के लइका भाई एजा से पलायन करके दिल्ली, गुजरात, मुंबई, केरला, कर्नाटक, हैदराबाद रोजगार खातिर जाला लो। बताई हमनी के वोट देते नहीं जब बिहार में, और ये रोजगार खातिर के अलग राज्य जाई जा। तो हमनी के बिहार में ज़्यादातर अधिक समस्या का बा, एह समस्या के राव सबके बीच हमनी के राखब जा। रउआ सब हमारा डिस्क्रिप्शन में देखी, ओमे हमार मोबाइल नंबर बा। रउआ अपन एड्रेस भेजी, रउआ गांव के का समस्या बा वो समस्या के सरकार के दिखावे के कोशिश करब जा कि अब वहीं तक हमनी के बिहार में कोनो तरह के विकास ना भइल। पहले लालू जी भी 15 साल सरकार चलौनी, 20 बरिस से नीतीश कुमार चलावतनी, लेकिन नीतीशो कुमार के एहू बारा कहनाम इहे बा कि 15 साल जंगल राज रहे। ठीक बा, जंगल राज रहे। 20 साल से तो नीतीश कुमार जी रुआ हाथ में मिलल बा बिहार, अब तो विकास देखलाई। देखी चुनाव वही टाइम पे करावल जाता। आज से 4-5 महीना बाद चुनाव बा, छठ उठ के आस में बस छठ के आसपास ये से चुनाव करावल जाता, ताकि जातना तो वोट देवे वाला बालो पलान कैले बालो एजा से अलग अलग राज्य में बालो। छठ एगो हमनी के बिहारियन के महापर्व हो। लोग बड़े श्रद्धा से छठ महापर्व मनावेला। भले ही एक साल कहीं रहे, लेकिन छठ के समय अपना गाँव में हर लोग आवेला। वही समय में देखिए ये लोग के चुनाव भी रख ले बालो। देखो हम वो घड़ी अभी हमनी के कुछ दिन पहले एगो ट्रेन में सफ़र करत रही जा, ओजा कुछ लोग से जाने के कोशिश करनी जा कि आसानी से टिकट उकट मिलत कि ना, ट्रेन में सुविधा बा कि ना आवे जाए में। लोग के बहुत परेशानी बा। अब घड़ी रवा सब देखो कि मारियो घड़ी स्पेशल पे स्पेशल ट्रेन चले लगी है सो छठ के नाम पे। दिल्ली से स्पेशल ट्रेन बिहार के लिए, पटना के लिए, आरा के लिए। बाकी अब वही लोग कितना परेशानी से अपन बाल बच्चा लेके शहर से आवता लोग। एक ही ट्रेन में मार ठुसा ठुसा के आवता लोग, खड़ा होके के लिए जगह नहीं खे। तो विशेष हमनी के मुद्दा रही जनता के बीच में जाके पूछब जा, कोशिश करब जा जाने के कि हाँ रोजगार हमनी के बिहार में काहे नहीं खे लागत, आ लागे के चाही कि ना चाही। लोग के समस्या भी जानम जा कि का समस्या बा। फिर से खाली रउआ सबके याद दिला देतनी, बात बिहार की रोटी और रोजगार की। और रउआ सबसे ज़्यादा से ज़्यादा हम अनुरोध करब कि रउआ सब हमारा चैनल के साथे जुड़ी जा। हमरा के जहाँ भी बुलावे के बा, पहले ही बोलनी है, डिस्क्रिप्शन में हमार नंबर बा, उस नंबर पे कॉल करी या कमेंट में अपन गांव के
अपना क्षेत्र के समस्या बतलाई और ये अपन एड्रेस भेज दी हमरा के, हम वहाँ तुरंत आवे के कोशिश करब। फिर से याद कर ली, एपिसोड के नाम बा बात बिहार की रोटी और